रोज रोज करेला साग खा के बिता गेन यार, चल ना साले मुर्गा उर्गा खिला आज। मुर्गा खड़ा गड़थे बे, दांत म चिपक जाथे। ओकर अच्छा चल ना अंडा खाथन मस्त गुद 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 वाले। सीधा सीधा नहीं खवावों के बोल ना बे, साले का तैं ह हाड़ा गड़थे के बहाना मारत हस। चिमनी भाई तोर बर जान हाजिर यार, लेकिन का करबे साले ल अभी पैसा तो नहीं है। अबे तोर जान के का मैं अचार डालहूँ, मुर्गा के जान ला खिलाते तब कहीं साले एकदम बॉडी फिटनेस बॉडी बिल्डर कस बाढ़तीच। कोन चुतिया तोल बोले हे बे, मुर्गा खाए ले बॉडी बिल्डिंग बाढ़थे? नहीं खवाना हे 10 त बहाना मत करना यार भिंदोल। साले उल्टा पुल्टा गुठियात हवस, एक तो अतना अच्छा मूड बने रहिस मुर्गा खाना हे आज कहिके। चल बे, तहूँ का नाम लेबे, चल साले, तोला आज मैं मुर्गा खिलाई देथंव। ए गा मुर्गा वाले, कैसे लगा हे तोर मुर्गा किलो ला? भौं, भौं, भौं। अबे कुकुर बे, एकर दुकान के रक्षा करइया, साले दिन भर बैठे रहिथे अउ शाम के होथे तहाँ ला मुर्गा बचे रहिथे, तेला दबा के खाथे। का होगे बे, तुमन मोर कुकुर जगह काबर लागत हव? हव, तोर कुकुर जग लगे बर हमर जीव छूटत मार, तेन हम तोर कुकुर जग लागबो। साले मुर्गा खरीदे ला हन, कतना देबे तेला बता। चल भाग जाओ बे, मुर्गा खरीदे के तुहर औकात न, हमर मुर्गा के रेट तुहर औकात से बाहर। अबे दू कौड़ी के आदमी साले, तैं औकात के बात करत हस बे, साले तोर पूरा दुकान ला खरीद दहूं मैं। अबे भिंदोल, तुमन ई मेर का करत हव साले हो? मुर्गा खरीदत हबे, तुमन मुर्गा खरीदत रहबे, मैं देख R15 खरीद के ले आए। देखत हस रे भाई भिंदोल, ए साले करिया ह R15 खरीद रिस, अरे धन वो आइटम घलो पाछू म बिठारे घुमात हे लागत हे। काकर इहाँ पैसा ल चोरा के गाड़ी ल खरीदे हस बे? हम पैसा वैसा नइ चुरान बे, हमर ददा धनतेरस म दिलवाए हवय, मस्त बेटा ह गाड़ी म चढ़ही कहिके। चल बे साले, अतना कंजूस तोर ददा ह, कहाँ तोर बर साले अतना बड़े गाड़ी ले देही? अबे मेरा दादा कंजूस हुआ तो क्या हुआ, साले मेरे लिए जान छिड़क देता है। चलो जी चलते हैं, गरीब लोग क्या समझेंगे हमारे प्यार मोहब्बत को। ए बड़े आदमी, देखा तोर चेहरा ला। मैं तुम जैसे गरीब लोगों को अपना चेहरा वहेरा नहीं दिखाती। ए भिंदोल भाई, तोर ते आइटम बरोबर लागत यार। कैसे रे कारी पोई, तैं ओकर संग टूरा संग घूमे धर ले मोला छोड़ के। तो रोगहा तेरे संग काहे घूमूंगी मैं, तेरे पास तो साइकिल भी नहीं है। सही कहात रे भाई, आजकल के टूरी मन हर यार, हम साइकिल वाले जगह घूमे नहीं, वह मोटरसाइकिल वाले R15 वाले संग घूमथे। चल साले, अब महूं अपन ददा जग कहि के ना हीरो होंडा लेवाहूं। भाग रे रोगहा, त हीरो होंडा लेवाबे नहीं, तबो तोर संग अब घूमव नहीं। R15 के सामने तोर हीरो होंडा कोई औकात नहीं। कैसे बे, तुमन ला मुर्गा लेना है कि नहीं लेना है? अब साले तोर सरहा मुर्गा मैं ले का करहूं, जात हंव साले अपन ददा जग कहि के ना, दे धनतेरस में मोटरसाइकिल लेवाहूं। ए वो मोर बसंती, अतना सुग्घर तिहार आए हे, ला ना काहीं कुछ बनाए होबे त। का होगे बिहान ले एकदम कुकरू बरोबर हाँ हाँ करत हस? बनही तो भाई, कहे रहेंव तोला नहीं, मस्त रसगुल्ला उसगुल्ला बनाबो, सामान उमान ले आ कहिके, त लाए बर तोर जांगर ह नहीं चलिस हे, अउ खाए बर हूँ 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 कुकुर बरोबर भूंकत हस। कहाँ कहाँ तोर जग बिहाव कर परे रे बैरी, दू कौरा खाए दे बर तोर जीव छूट जथे। त मोर तो तोर संग बिहाव करे बर जीव छूटत रहिस, त तोर संग बिहाव करतेंव मैं। दूर दूर से मोर बर रिश्ता आवत रहिस। हाँ, दूर दूर से रिश्ता त आहिच तोर बर। काबर पास वाले मन तो तोर चाल चरित्र पहली जानत रहिन। देख गा त बिहान ले हाँ हाँ मत करे कर, मोर दिमाग खराब होही नहीं त मैं घर ला छोड़ के भाग जाहूँ। त कल के भगइया आज भाग जा, मोर कोई जियान नहीं पड़े। भाग रोगहा, तोर जग ना गुठियाने बेकार हवय। ए गा ददा, धनतेरस आगे, मोर बर काहीं कुछ लेवत नहीं हस तैं ह? अबे धनतेरस तिहार हरे बेटा, बड़े आदमी मन के आय रे, चोचला चरित्तर ह, हमर मन के नो हय। मैं कुछ नहीं जानंव ददा, तैं मोर बर एक ठा हीरो होंडा ले। का हीरो होंडा तोर ददा के पैसा म लाहूं बे? वाह, अतेक कमाए हस कका, बेईमानी कर करके एक ठा लइका बर हीरो होंडा ले देबे त का होही? अबे तैं अउ साले चिंगरी टुरा चना के ढार म चढ़ा दे हस, अभी धान पान ह लुवाए नहीं हे, कोन पैसा म मैं ह एकर बर हीरो होंडा लाहूं? वाह, त किस्त म तो मिलथे घलो का, किस्त म ले देना, बाद म छूटत रहिबे। किस्त म लेही बेटा, तोर ददा बेचा जाही रे, नगद लेबो ना तोर बर धान पान ल मिसावन दे। मैं कुछ नहीं जानंव गा, मोला हीरो होंडा चाही, मतलब हीरो होंडा चाही, तुम आज लाओ कल लाओ, ए वाले बातें नहीं, आज धनतेरस हे, आजे चल बिलासपुर चल के मोर बर हीरो होंडा लाओ, मतलब लाओ। जा ना गा, लइका रोवत हे त एक ठा हीरो होंडा कस दे भाई एकर बर। अरे पगली, कहाँ के पैसा म मैं एकर बर हीरो होंडा कसंव? अभी धान पान ह लुवाए नहीं हे, मिसाए नहीं हे, सोसाइटी अभी खुले नहीं हे, कहाँ के पैसा म मैं एकर बर हीरो होंडा लांव? ले दे ना कका, लइका अतना रोवत गा, तेन म तोला आँखी मन दिखत नहीं हे। चल बे साले, तहूँ का नाम लेबे, चल तोर बर हीरो होंडा कस देथंव। साले एकदम जीव प्राण खा दे हस। निमगा तैं अपन दाई म गे हवस रे, एकदम, एकदम निच्चट तैं जिद्दी हो गे हस। त बीच म मोला काबर लावत हस? वाह, तोला नहीं लावंव त काला लावंव, तोरे सिखाय पढ़ाय आय टूरा ह। वाह, तोर लइका नो हे? मोरो लइका आय, लेकिन चाल चरित्र ह तोर म गे हे। चुपचाप चल हो बे साले, जेन ला कहिहंव ना, तेने गाड़ी ला लाहंव। वइसना नहीं चलय, मैं अपन पसंद के लाहंव गाड़ी ला। चल बे साले, चल बिलासपुर। हम अपन बर हीरो होंडा लेवत हन, मस्त गुदुली गुदुली घूमबो, अउ टूरी ज्यादा हैंडसम वाले आइटम पटाहंव मैं। आओ जी, आओ सियान हो, स्वागत हे तुम्हार हमर दुकान म। अबे स्वागत वागत ला छोड़, टूरा बर एक ठो मस्त वाले हीरो के साइकिल दिखा। अबे भिंदोल भाई, तोर ददा तोला ठगत हे यार, साले हीरो होंडा दिलाहूं कहात रहिस, हीरो के साइकिल ला लेहूं कहात हे। ए ददा, मोला साइकिल वाइकिल नहीं गा, मोला हीरो होंडा चाही। अबे ए सीजन म हीरो होंडा छोड़, साइकिल म काम ला चला, धान लामन दे, तहन मस्त तोर बर मैं हीरो होंडा ले दहूं। नहीं दादा, मोला हीरो होंडा चाही, मतलब हीरो होंडा चाही। अरे बेटा, साइकिल हवे, आजकल ना नया जमाना का आगे हे, हीरो होंडा ल फेल कर दिही। अइसे अइसे साइकिल हमर पास रखे हन। तैं साले चुपचाप रही, अपन साइकिल ल बेचे बर आए बाय गोठियात हस। सही कहात रे बेटा, आजकल के साइकिल ना हीरो होंडा ल फेल कर देथे। अब बिना पेट्रोल के चलथे, जानत नहीं पेट्रोल के महंगाई कतना बाढ़ गे हे। मैं कुछ नहीं जानंव दादा, मोला हीरो होंडा वाले शोरूम में लेग, हीरो होंडा लेहंव। अरे बेटा, तैं समझत नहीं रे, साइकिल मतलब साइकिल, अलगे एकर जुबानी होथे। टूरी मन ह देखथे नहीं तबे फिसल जथे। हीरो होंडा वाले ल छोड़ के टूरी मन ह साइकिल वाले के पीछू भागथे। अच्छा, अइसन कहात हस तब तो बात ठीक है, ले एक ठो मस्त वाले साइकिल ला दे दे। ए देख, नवा जमाना के साइकिल, ट्यूबलेस टायर, हायर एक्सीलेटर, अउ एकदम बैटरी में चलथे, एक कन तेल वेल नहीं लगे, बस चार्जिंग चढ़ाना है अउ मस्त पीछू में टूरी ल बैठा के घुमाना है। हाँ, टूरी ल घुमाए बर तो लेवत हंव मैं, हाँ। कहे बे, टूरी ल घुमाए बर लेवत हस? नहीं गा दादा, ट्यूशन जाए बर लेहंव कहेंव गा। तब तो ठीक है रे बेटा, इतना बढ़िया तोर साइकिल के रेट, थोकन कम भाव लगा के देबे भाई, धनतेरस के दिन लेवत हन, टूरा के जिदियाई में का करबे। 8000 पड़ही एक ठो साइकिल ह, अउ 2 महीना के गारंटी। 8000 दादा रे, 5000 में देना है दे दादा, अउ तोर 2 महीना के वारंटी, का के वारंटी देबे? 5000 में आजकल साइकिल कहाँ आही गा? 2 महीना के वारंटी देथन, पंचर संचर होही त तइहे लाके बनवाबे। वाह, अतना अपन गाँव ला इहाँ पंचर बनवाबे ला 5 रुपया के। त फेर 8000 ले 2 रुपया कम नहीं होवय। ले ना गा, ले दे ना दादा, 7000 में बात ला फिक्स कर। ले गा, 7000 ठीक है भाई, 7000 में मैं मान जाहूँ। हाँ, तो दे फिर साइकिल धनतेरस के दिन। तो संगवारी हो, यहाँ तक वीडियो देखे बर बहुत बहुत धन्यवाद। देखो, हम अपन धनतेरस में अपन बर नवा साइकिल कसवाए हन, तो तुहू मन अपन अपन दादा जग लेके जिदिया के नवा नवा साइकिल, मोटरसाइकिल कसवावा। हमर काका देखे भिंदोर बर नवा साइकिल ले हे, गुड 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 गुड। तो जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।